एक बै के होया, एक बाणिया के घरां चोर बड़ गए, चोर। अब भाई सेठाणी की आंख खुल गई, घणी भारी थी सेठाणी, ओहो, तीन चार आदमी जोड़ के एक सेठाणी, इतनी भारी, घणी ज्यादा। अब चोर बड़ गए, सेठाणी की आंख खुल गई। दो चोर थे, एक तो भाज गया डंडा कूद कर, वो एक हाथ्या गया सेठाणी के। भाज्या तो जा नी, उसने पकड़ लिया और पकड़ के और उसके ऊपर बैठ गई। अर बोली, "सेठ जी।" बोले, "हाँ।" बोले, "रस्सी ले आओ, बांधांगे।" अब सेठ ने कम दिखा था, वो अंधेरे में कदे उस कूण में जा, कदे उस कूण में जा। सेठाणी बोली, "के करो हो, रस्सी नहीं ला रहे?" बोले, "अरे मेरी चप्पल नहीं पा री।" वो चोर तले दब रहा था सेठाणी के, बोला, "भाई चप्पल मेरी ले जा, पर रस्सी जल्दी ल्या।" एक बार एक बटेऊ अपनी ससुराल चला गया। जाके पोळी में उसकी खाट घाल दी, दोपहर का टेम था, अर ले जाके बैठा दिया। अब किसे ने खाणे की पूछी ना, चाह की पूछी ना, पाणी की पूछी ना, काळजा करड़ करड़ करे। अब सांझ होगी, सांझ ने उसकी सासू आई, न्यू कह, "बेटा।" बोले, "राम राम।" बोले, "राम राम बेटा, राम राम। खाणा खागा?" बोले, "ना, एक जेवड़ा ल्या दो, फांसी खा लूंगा।"